पेट नुआ जागा फिर। तो चढ़ा रखी है, इब उसमें नू तो है कोनी कि मैं लाग जाऊं। तेरे तै कितनी बार कह रखी है, टाइम तै उठ के नै बना लिया कर। तेरे कारण भूखे जा हैं, तन्नै नू ना बेरा तेरा के काम सै। एक बात बता, इस घर में मैं ही हूँ, तू ना करवा सकती कुछ? मेरी बात सुन, एक तो तू अनपढ़ और ऊपर तै काम करण खातर ल्या रखी है। इब हम नुए जावांगे ड्यूटी पे भूखे मरते। एक बात बता, टाइम तै उठ के तू थारा थारा तो करे सकै है, मन्नै घर में और भी काम होवै हैं। मैं अपना ही कर लूंगी तो फिर तेरा के फायदा? यो बणे ठणे जो खड़ी है ना आज, मेरे टुकड़ा पे पड़न लाग रही है। मैं ल्या ल्या के दूं हूँ तेरा भरण ती भोभा। नौकरी करे तो मेरे पे शान सै के कोई, और तू भी इस घर की बहू सै और मैं भी। जितना काम मैं करूंगी ना उतना तू करेगी। तो बराबर ना कमाण जागे ना जब बेरा लागेगा, उड़ै कितना काम करना पड़ा और कितना ना करना पड़ता। अगर मैं बाहर का करूँ तो तू घर का नहीं कर सकती? ऊपर तै जुबान भी लड़ाए फिर गेला। एक काम कर, एक दिन है ना घरां रह के देख ले, तू ओड़ै नौकरी करके आवै ना, तो ओड़ै घरां रह के तन्नै बेरा पड़ जाएगा, सुबेर तै लेके शाम तक का कितना काम हो है। वो तो मन्नै दिखण लाग रहा है कितना काम हो और कितना ना। भूखे लिकड़े हैं घर तै, और तू नू कह काम करे है, और क्यों बैठूं मैं घर में? कमा के ल्याऊं हूँ, फ्री फंड में ना बड़ रही इस घर में, अगले आड़े बाग कने बैठ जाऊंगी मैं। तो फिर मन्नै के सुणावै है और के टोंट मारण लाग रही है? इस घर की बहू सूं मैं, नौकरानी कोन्या, जो लेवै आगे तै काम बता दे मन्नै। मेरे आगे तो नौकरानी है और नौकरानी रहेगी। एक तो मन्नै नहीं आंदा। अपनी हद में रह के बात कर ले, ठीक सै? हाथ नीचे कर ले ना, बड्डी हूँ तेरे तै। लाग रही चप्पर चप्पर जबान मारण नै। मैं कोई हाथ नीचे कर ले कि मैं ना लेवेगी, खामखा खुराक खा जाएगी। हाँ, के करेगी नहीं तो? ठीक है, एक और था। तू आंगली टच करके दिखा दे। टच करके दिखा दे ना। पढ़ तो के रही सै, दिमाग खराब कर रख्या सारा घर क्यां का। और तेरे तै तो घणिया बढ़िया होंगी, पढ़ रही हूँ, तन्नै बोलणा है। आए, के बिजली पड़ी सै घर में? ये बहू तो सब कै सै, तम तो आधा ठा राख्या सै कि नहीं? तो इसनै समझा ले ना, क्यों माथा मारै? इस तै नू कही थी, दो घूंट चा बना दे, हम लेट होण लाग रहे हैं, वो तो इस तै बनाई ना गई, आड़ै माथा पच्ची लाग रही है करणे। तै इस घर की सीएम कोन्या, बहू सै, आगी समझ में? तन्नै नू बेरा सै, मेरे घर में सासू भी सै, बीमार सुसरा भी सै, कदे चाह की घूंट देणी और कदे रोटी सेक की खुआणी, कोई सेवा बाड़ी, और तन्नै ये संस्कार दे रखे एक नौकरा, नौकरा। नहीं, हमनै तो कुछ ना आंदे, जिदन काम करूं वे तो तू गिणे कोनी कदे, और जिदन ना करूं ना उस बात नै झट दे पकड़ लेगी कि तन्नै यो काम करया कोनी। एक एतवार की छुट्टी हो, दिन भी तू बाजार ये करण चली जा सै, बाजार में घूमण चली जा। तो रसोई का सामान कौन लेके आया? बाजार में जाऊं, नुआ ना जाती मैं चाट पट्टे करने खातर। तो के स्यान करे सै, रसोई का सामान ना ल्याओगी तो? इसनै समझा ले, इस तै कह ले, ठीक सै? घणी सिर पर चढ़ण की जरूरत ना सै, गरीब घर की जरूर सै, पर संस्कार बहुत अच्छे सैं इसके। दिखै है वो तो, इसके संस्कार है, इसकी शकल पे दिखै है मन्नै। चाह तो प्याई ना गई, ऊपर तो मेर और लेवे इसकी। तर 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 जीभे बहुत चालै सै, छोड़ ना दे, मैं बताऊंगी। तू रहण दे, क्यों माथा मारण लाग रही है इसके गेल? और इसका तो रोज का काम हो रहा है। बेटी, हद होया करे, इसके लत्ते भी धो, फिर उनका प्रेस भी करो, इतना ही तो काम होया करे घर का। ले भाई, रोटी सेक दी, घर का काम कर लिया, थोड़ा बहुत तो बंटवावै, ये तो बटेवणी बन के आ जा सै और बटेवणी बन के चली जा सै। आ की फेर आराम चाहिए, इसनै तो पंखे कूलर तळै। कोई बात ना, रहण दे, तू ज्यादा भड़क ना ले, और ले मैं चाय ल्याऊं थारे को। कोई ना बेटी, मैं संभाल लूंगा, आण दे उस विक्की नै। बड़ी सिर पर चढ़ गया। आई नौकरी वाली चाल के ना। पढ़ाया मन्नै भी तो, मेरा बेटा पढ़ाया लिखाया सै, नौकरी लगा सै, मैं कि ज्यादा वो बन गई सै। ये तो वाली बना ले ये चाय। हाँ माँ। देख ना, के चाले पाड़ राखे सैं। या बहू निशा इतनी बोलै सै, अर यो विक्की बेरा ना के चाहवै सै, के ना चाहवै सै। के चाहवै सै? अर बहू तो बोल्या करे थोड़ी बहुत। अर तै तो जीवन दे इन्नै। सारे दिन दंदा दत्ता सिंह की ढाल गेली पड़ी रहे। खिम्मा ना कंदी मैं तो, वो ज्योति के सिर पर चढ़ रही थी, जिब कहूँ थी उसनै, मखा बेबे आधा काम तो कर लिया कर, आधा या कर लेगी। तो ये बार वो नौकरी करे कि वो करे थारा? तो नौकरी करे सै तो सारा काम ज्योति पर लेगी के? ज्योति पर भी थोड़ा बहुत तो ले है, इतना थोड़ी के। वा मन्नै भी सीधी नू कह सै, तू कर लिया कर, तेरे के हो रहा सै? तो थोड़ा बहुत तू कर लिया कर, इब के बुढ़ी होगी। अच्छा, किसी बात करण लाग रहे सो? इब मैं ये काम करी जाऊंगी के सारी उम्र? इब तो मैं बुढ़ी होगी, बतेरा कमाई सूं। सारी लुगाई आप के घर में काम करे सैं, तन्नै कोई नया काम कोनी करया। हाँ, बस। बाबू, गरम पाणी कर द्यूं के? कर दो भाई। ना दी। देख ले, कितनी सेवा करे सै बेचारी या, अर फिर घर का धंधा, अर ऊपर तै अपणा, अर वा तो जमा ए ना सोचदी, टांग ले सै झोला, अर बाहर, बस। तो ड्यूटी का काम सख्त हो सै, तू खड़ खाई ना, बड़ा ही ना तन्नै। हाँ। ड्यूटी के हो, बेरा तो कोनी, किते सुपरवाइजर की ड्यूटी, किते क्या है की ड्यूटी। तो और अफसर डांट मारे इन पे। ठीक सै, तन्नै भी न्यू अच्छा लागे सै तो। मेरी खराब माटी बेशक हो जाओ, तेरा कोई आंट कोनी है ना। खराब माटी के होती है, अच्छी रोटी मिले तने, पुई पाई मिले है, अक पावणी पड़े तने। बहू पीसो चाहे छोरा, तने पीसा पैसा मिलता होगा। ठीक सै, तेरे धोरै तो बैठण में ही बाहर आने सै, सारी बहुआं की मेर लेगा, मेरी कद्दे ना ली। क्या रहने हो, उस धोरै बैठ जा, बाहर आने सै बैठण में। बाहर आने, चार आने। बकवास करी जा 24 घंटे। बेटा, एक बात बता, स्कूल का काम कर लिया था? कित जाके आई है? नौरम जाके आई। थम कित जाओ थे? मैं दुकान पर जाऊँ था, के होग्या? ना, बात करनी थी थारे ते। बोल, के बात सै? आड़ै गली में ही। तू डरै क्यों है? आपां दूसरे थोड़ी हाँ। दूसरे तो कोनी, फिर अपने घर की बात है, आड़ै गली में थोड़ा अच्छा को लागे। घर आ जाके बता दिए, दुकान पर बाद में जाऊंगा मैं। चल आजा। अच्छा बेटा। के कहवै थी? कहूँ तो न्यू थी, वो निशा का बारे में। के बात होगी? ये पहले तो ये तो ठीक था, चल मैं काम करया करदी, सारा जो बता दिया करदी वो भी, ना बताया करदी तो भी। और इब तो वो मेरे स्यामी जबान लड़ावै है, न्यू कह तू इस घर की नौकर सै, काम करया कर, मेरा भी आगा आगा। यही बात छोड़, तेरी छोटी बहन है वा, ठीक सै, काम कर देगी तो फिर तेरे की फांसी आ जाएगी। और वो भी विक्की मेरा देख छोटा भाई है, वो उसके ही सहारे गेली मैं काम करके आऊँ। तो मैं के न्यू थोड़ी कहूँ कि मैं काम कोन्या करदी, सारा काम मैं ही तो करूँ, वा कौन सा करके जावै है? तो करे तो हम को प्यार ते रह लो तमी। तो मैं कोन लठ बजांदी, ऊंची आवाज में बात वा करे है, और वा तो या भी भूल गई कि मैं उससे बड़ी हूँ, पढ़ी लिखी है, वा अनपढ़ तो कोन्या, पर ना बड़े छोटे का काण कायदा भूल गई। 1% भी न्यू को लगदा कि मैं उसकी जिठानी हूँ, जिठानी तो वा बन रही है मेरी। स्याणी, तन्नै एक बात बताऊं, घर में दो बासण होंगे ना, ये बाजे भी गए, उन्हें बोलण दे, तो अपना चुप रह जाया करे, तो अपना आप चुप हो जाएगी। बोल बाल के कितनी देर बोल सके हुआ, 2 मिनट, 5 मिनट, 10 मिनट, उन्हें चुप होना पड़ेगा कि वो अगली का मुंह दुखन लग जाएगा। बस स्याणा, हमने भी यही बात आ है कि हाँ, तू चुप हो जा, अगली मेरे सिर ना फोड़े जा और मैं फुड़वाए जाऊं। अरे यार, समझदार की मर होवे है, ठीक है। यही तो बात है कि समझदार की मर हो है। मैं समझ समझ के ना, उसने बालक समझ के ना, न्यू करे जाऊं, चल कोई ना, सुधर जाएगी, सुधर जाएगी, पर ना। यार, तू मन्नै ज्यादा लेक्चर ना देवे। न्यू ऑफिस में इतना दुखी, मैं न्यू सोचूं ले घूमण चाल लगा कि मैं सुख शांति मिलेगी, और आड़ै आंदे वही कलेश है। मन्नै आज छुट्टी ली है, तब मन्नै आज भी कोन जीण देंदे। थामने तो आज छुट्टी ली है, पर मैं तो इस घर में रोजे छुट्टी लेके रहूं ना, सुननी तो मन्ने पड़े ना सबकी। ए भगवान, मन्ने कितनी बार कही है, तेरे तो तेरे भी अक्कल को लागी के? मेरे तो अक्कल लाग रही है, पर अक्कल लागनी चाहिए ना, उसका ना लाग रही। और थारे ते भी के कहूँ, थामे आप ही से सो। खा लिया भाई खून। ड्यूटी पे ते जावां हाँ, आंदी है वे ताने मिन्ने, न्यू बाज गया, न्यू बाज गया म्हारा तो। हे भगवान, करड़ा काम हो रहा सै भाई। विक्की। माँ। हाँ बेटा। बाहर क्यों बैठी है? अरे माड़ी बाल चालै सै, अर भीतर लाइट कोनी। मैं खाली हवा में बैठी सूं आड़ै। घेर कानी कोनी गई आज? भाई घेर कानी गई थी, तड़के ही गई थी, फिर इब तो सांझ का तो ना गई सूं। निशा ले रे? निशा तो भाई दो एक मिनट पहले आई थी, और उसका तन्ने बेरा सै आंदी है चला के कूलर बेटा, और वा तो पड़ गई, और इब लाइट चली गई ना, हांडै तड़पदी कदे उस कमरे में, कदे उस कमरे में। अर तन्ने बेरा सै, उसने ना तो अपनी सासू तै मतलब, ना सुसरे तै मतलब, ना इस घर तै मतलब, नौकरी सै बस उसका तो। माँ, तै ये फिजूली बात कद तक करण लागी? मेरे तै पूछ के देख माँ, ऑफिस में सारा दिन भैं, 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 कट, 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 सिर में दर्द हो जा है। आंदे बेड दिखा और किमे कोन दिखा करे। हाँ बेटा, नौकरी तो छोरा भी करे सै, बस इतना फर्क सै, तेरी सरकारी सै, उसकी प्राइवेट सै, पर धंधा तो वो आके देख ले, डांगरां का भी करे सै, खेत में तो गद्दा भी लिया सै, और कद्दे ना वो पंखे कूलर तळै बड़े, पर थारे तो हाय हाय बड़ हो जा सै घर में बड़दी है। ये माँ तन्ने मैं किस तरह समझाऊं? के समझावे? देख ले, एक आधा काम करे सै, इब रसोई में बड़ी सै, भड़ाभड़, भड़ाभड़ भांडे ने बगान लाग रही सै। कह दूंगा उसने, मैं कर लेगी माँ, ये किम बात होई गई? घर के काम करने पड़ेंगे, लुगाई का काम लुगाई करेगी, हम थोड़ी करांगे, बता। अरे बेटा, थोड़ा बहुत समझाण का फर्क सै तेरा। न्यू कहा करे, अके मेरे दो बहू सै, मन्ने दोनों अच्छी लागे सै, मन्ने कोई फर्क कोन्या उनमें, पर वा सै ना थोड़ी बोले भैड़ी सै। अच्छा, बोलने भी लग गई भैड़ी? वा इसी बोले सै, अक बूझो मत ना, मन्ने भी न्यू कह सै, तेरे के हो रहा बुड्ढी, तू कर लिया करे कदा काम। कोई ना, मैं समझा दूंगा, बूझ लूंगा, बाकी ऐसा होना तो नहीं चाहिए, माँ इसी कोन बोल रहा। बेटा न्यू देख, बेटे ने ब्याह जिब कितनी खुशी हो सै, हर एक माँ की याए तमन्ना होया करे, अक भाई देख मन्ने सुख होगा, अर सीखी सिखाई रोटी मिलेंगी। इब वा तो कदे धोरे बैठे ही कोनी मेरे। तो इन चीजां का तो हमने बेरा माँ, कोई भी माँ बाप हो अपने बालक का ब्याह करे है, इसे मारी करे है। बुढ़ापा आ गया भाई, बचपन ते लेकर हमने ये बड़े करे, बुढ़ापा हम बचपन बरगे हो गए, बालकां बरगे, इब ये पालेंगे हमने। बहू के हाथ रहो, इसे मारी आवे, माँ बाप की सेवा करे, सवेरे शाम पैर दाबे, टाइम पे भाई गरम रोटी मिल जा, दूध दही अपने खाण ने मिले जा, और के उनने के करना है, यो होया करे सुख। और के ब्याह करके इलेक्शन लड़वाने उन पूरे। कदे आज ताई तेरी बहू ना पाँ कोन दाब के देखे सै, अक मेरी सासू सै। अरे कोई तो फर्ज बनता होगा। माँ, या गलती तेरी है, देख, मन्ने शुरू में आई जब के कही थी, मैं माँ ना आदत गेर, जब तो नू बोली ना, आराम कर लेण दे बेटा, देख पढ़ी लिखी सै, समझदार सै, अपना आप हो जाएगा। इब बेरा पाटा है। बेटा, पाट गया मन्ने तो बेरा, अरे घणा बेरा पाट गया, उन्ने थोड़ी बहुत के तो समझा दे। अक काण काद्या में रहा कर, बहू सै इस घर की, आगी समझ में? कह दूंगा मैं, थोड़ा बहुत काम कर लिया करे, के काम करने में हाथ टूटा है इसके। और उन्ने न्यू कह दे, दलिया बना देगी आज, दिखा नीसा बना देगी के मेरी खातर। बना देगी, उसके के जोर पड़ा है। हाँ तो तू बनवा दे, दिखा जा। ठीक सै। हाड़ तार सै सपोले, भीतर जाके म्याऊं हो जा सै, के बेरा के कर रख्या छोरा का भी। लेट रही है आराम ते। हाँ, तमने तो आराम में दिखेगा। हरियाणा में जाके अच्छे कोनी होंदे। के बात, इलेक्शन लड़ के आई, इस तरह शरीर टूट गया तेरा? आज कमर दुखे मेरी, पूरा दिन गया बैठी बैठी, बैठी बैठी। क्यों, लंच को आराम कोनी करया? इतनी सारी फाइल ल्या के धर रखी थी आगे, काम किसे और का, करे कोई और, ना करया जा तो वो मेरे आगे ल्या के धर जा, तू नमता बेटा इस काम ने। क्यों यार, थारा प्राइवेट नौकरी यार, तन्ने के भड़क बता? यही तो भड़क है, आज वो टेंडर पास होना था, कागज एक भी पूरा कोनी। यार हमने तो न्यू टेंशन रहे है, म्हारे तो जब ऑफिस में न्यू कह दी ना बॉस ने कि भाई उसकी टेबल की फाइल तेरे को पूरी करनी है, तो हमने करनी पड़े। हम तो 2 मिनट में कह सको, क्यों जी, मेरा तो वर्क यो है, मैं क्यों करूंगा? कोनी चालता। टेंडर अगले ने पास करवाना तो काम तो वे किसे ते भी दे सके हैं, और जब कहे उनने तो फिर न्यू हो जा है। तनख्वाह किस बात की लोगे? हम जो काम कहेंगे वो करना पड़ेगा। के बेरा भाई, म्हारे तो टेंशन हो जाए, म्हारे तो कोई फालतू बोल ले ना, हमने सुननी पड़े भाई, मजबूरी हो जाए। थारा तो सही है यार, नाट दे 2 मिनट में, कोनी कर दे, कोनी कर दे, दूसरी कंपनी। ना सुनने के चक्कर में वो काम करना पड़ा हमने। ये सुनाना तो तमने भी बेरा मैं कितनी सुन सकूं और मैं कितनी सुना सकूं। ठीक है जी, ओके, डर गया मैं। ओहो, उसका माँ का दलिया बना देना एक बार। थारी भाभी नहीं बना सकती? दिखण लाग रहा, मैं बतान लाग रही, मैं खुद की परेशानी बतान लाग रही हूँ कि मेरी कमर तै खड़ा कोनी होया जाता, कमर दुखे है, और मैं जाके नै उड़े रसोई में दलिया बना दूं। कमर तै कौन खड़ा होया करे? खड़ा होना इनतै है, दलिया बनाना इनतै है। तेरी गेला तो कितने कोडे में बात कर लियो, उल्टी बात करनी हमेशा इस आदमी की। तेरी भी तो बात पाओगी। कदे लखण आली बात बोली है? अक हाँ, आराम कर ले, कोई नहीं, भाभी बना लेगी। ऊपर ते गला दुख लिया मेरा तो भोक भोक ने। सही है, फिर सही है, कहो थी माँ। मजाक लेना है इस आदमी ने। वो तो सही कहो थी माँ, फिर बढ़िया है। मैं तो सोचा के सही कह दी तेरी माँ ने, इब भड़का दिया होगा। भड़का क्यों दिया, बताओ थी। के बताओ थी? बोली, बनवा दे दलिया, जा बना दे, तो मैं भी अड़े बैठी हूँ। यो तो बताना कोनी होया, यो तो ऑर्डर मारना होया। आड़े बैठी हूँ, बनवा दे दलिया का के मतलब है? तेरी होई होगी किमे जिद्दा बहस, मन्ने के बेरा यार सवेरे। यार एक बात बता, सुबह तू भी भूखा गया है ना, मैं भी भूखी गई हूँ। तो फिर वो तेरी भाभी तो मन्ने नू कही थी, मैं कहा, के क्या करे जीजी, हम लेट हो रहे हैं, चाय बना दे बस, और की मना करेगी बेशक तै। अरे तो फिर खुद करया करो अपना काम, खुद करया करो, कमाओ हो तो अपने ते कमाओ हो। अरे घर में ल्यांदे होंगे कमा के ने, अक आड़े का न्यारा करके जावा, फिर हम ड्यूटी पर जाकर उनकी सौ बात सुना, फिर भी हमने तनख्वाह देंगे। इसते अच्छा फिर घर आए ना बैठ कर काम कर लेंगे, आड़े दे दे तो हमने तनख्वाह। ये बात बोली भाभी ने? तेरी भाभी ने ये बात बोली है, कर लिया करे, नौकर कोनी लाग रही तेरे आगा पाछे अक मैं काम करूं। तो मौका क्यों दे बोलने का यार, तो अपना कर लिया कर यार, दो जना ही रोटी बनानी है यार निशु। एक आधी बार अगर इंसान बोल दे कि आज लेट हो गए, कर दे, अगर आराम तै बोली जा ना तो वा चीज समझ में आया करे, लेकिन उस बात ना अगर दूसरे वे में ले जाकर ना लड़ाई का मौका ढूंढा ना, लड़ाई खातर करे, तो वा बात समझ में ना आया करे। मेरे तो यार समझ में कोनी आंदी यार, चार आदमी है काम कोनी यार, घर में रोने रहे हैं तारे, मेरे पे कोनी होवे, वा नू कह मेरे पे कोनी हो, बेरा नी करो के हो तुम यार सारे दिन। तो एक बात बता दे, मैं नौकरी करूँ हूँ तो घर का धंधा करण में मन्ने के आट लागेगी, मैं तो आके करवा दूंगी। ये भारी थकी आई हूँ, थोड़ी देर पंखे नीचे लोटूं तो इस पंखे का आग लगा देंगे, अक हो पूरे दिन का चाला था, इन्हें बंद कर दो। आते कमरे में बड़ जाएगी, आराम फरमाओगे, कमा के लाई है। मतलब थम तो सीधे बल भी ना जीण द्यो अर थम उल्टे बल भी ना जीण द्यो, खसिए थमने दोनों साइड तै पाड़ने। कोई ना, तो मैं कर लूंगा बात, के हो गया फिर, और भाई ने कह दूंगा। ये भाभी तै कहूंगा तो मैं न्यू सोचेगी, देवर मेरा आगे बोलण लग गया, अच्छा कोन लागे। हाँ, भाभी न्यू क्यों सोचेगी, न्यू सोचेगी अक सिखा दिया होगा ये बातें के साथ उसने। हाँ, वो भी सही है, न्यू सोच ले तू। तन्ने ना बेरा लुगाइयां का दिमाग कितना चालै है, आदमी न्यू सोचै अक मैं ही हूँ इतना चातर अक जो मेरे तै तो फालतू कोई सोच कोन सकता। तो भी खड़ी हो, दलिया तो बना दे एक बार माँ का। मेरे बस की ना। हद होगी भाई, हाथ जोड़न लाग रही है यार। तो यार मैं फारसी बोलूं के? मैं न्यू कहूं मेरी कमर में दर्द है, कोनी खड़ा होया जा उड़ै गर्मी में। तो उसमें के साल लग गए यार, 2 मिनट का काम है नी सो यार, क्यों तो यार? हाँ, 2 मिनट का काम सै। कसूता काम है। एक दिन बना के देख, 2 मिनट का काम है, फिर मैं बना दिया करूँ। ले मैं बना दूंगा, मेरी मांग भर दे, सूट मन्ने पहरा दे, जींस पहरन लाग जा, हांडन लाग जा बाहर मेरी जगह। पहर लिया कर, इतना शौक है तो। पहर लिया कर, इतना शौक है तो। बोल ले बहुत चपर चपर है। छोरी आले शौक पूरे करिए तू, अगर इतना छोरी बनने का शौक है ना तो एक बार रसोई में बड़ के देख ले, तो बेरा लाग जाएगा। रिया बात तू बना ले, म्हारा काम है यो। तो आराम तै बता दी, तो घर में मैं अकेली हूँ के? तेरी भाभी कोनी कह सकती? मेरा ब्याह रखेगी यार भाभी, यार तो उल्टी बात करे है यार। ठीक सै, चलो तो मैं ही ब्याह राखी हूँ बस। मेरे तै कह ले जितने कहनी है इतना, और कोई तो दिखा कोनी। न्यू तो माँ ने कह दिया होगा, इब न्यू भाभी तै कहने की तेरी हिम्मत सै कोनी, जितना बोलेगा मन्ने बोल ले। मैं तन्ने कह सकूं हूँ, मैं किसे और सुणन लाग रही हूँ, कह ले तू मन्ने। इतनी देर उनका भाषण मारे हैं, इतने बैठ के, इतनी देर में दलिया बन के माँ तै दे आती, कदे का तैयार हो जाता बना बनाया, ठीक है, पर ना, बहस करनी है ना मेरे गैल, बेरा पाट गया, बस इब आ गया, आराम करूंगी थोड़ी देर, लड़ाई करके नचीत हो जाऊंगी, गुस्सा हो जाऊंगी तो बोल ले कोनी का बस। दलिया ही खाणा होगा ना, दलिया ही खाणा है ना। खा लिया अर तन्ने खवा दिया यार। ठीक सै भाई, पेट भर गया होगा ना, ले लो डकार। अरे मेरे भरोसे ही सेप लोथणे खाओगे। अरे बीमारी नै कोई बीमारी ए कोनी समझता, सब नै अपनी दिख रही है। कह लो इनते कितना कहोगे, फिर आओगे सिर पे खाण नै। अक इनके आगे बोलो भी मत ना, जबान भी मत लड़ाओ, जणु तो हमने ये मोल लेकर रहे हैं। सारी माँ की माननी, बहू इनकी किमे लागती ए कोनी। भाई। हाँ भाई। मन्ने न्यू बता दे एक बार, भाभी घणी खुली जोड़ रखी है तुमने। के बात होगी भाई? बात क्या होगी भाई, सोचे कोनी, छोटे हैं, बालक हैं, किमे समझ लूं इनने, ले हर सिर पर चढ़ जाए, उसको राशन पानी लेके। मन्ने न्यू बता भाई, हम बेफालतू मारना के बाहर, सवेरे लिकड़ा हाँ, शाम नै आवां, कुत्ता की ढाल कमा कमा बावले होए रवां। अर फिर भाभी ने के कही उसते नहीं सुते? के बोली? न्यू बोली, काम का हाथ लगाओ कोनी, सारा दिन ठाली हांडे जाओ हो। इस तरह का है भाई या बात? हम पागल हाँ, कमा कोन लेते हम करने? या म्हारे कारण घर कोन चालता, भाभी चलाओ सारा किमे। यार भाई, तू किसी बात करे है थी? बात इसी है भाई, बताओ, न्यूए कोन सोची, कम से कम इतना सोच ले आदमी यार, वो छोटी है। चलो ठीक है भाई, आदमी थक जा, हार जा, एक दिन कह दी भाभी तै कि चाय बना दे, तो के पहाड़ तोड़ दिया भाई? मेरी बात सुन विक्की भाई, लुगाइयां की बात गध्यां नै मारी लात बराबर है। अगर भाई तू इनकी बात मानेगा ना, तो नाश हो जाओगा। इस काम तै सुन, इस तै लिकड़ दे, भाइयां का प्यार पाट जाओगा, मैं तो कहूँ तेरे ते। भाई किसी बात करण लाग रहा है, इस कान तै सुन, इस तै काढ दे, किस तरह काढ दे? वा झूठ बोलेगी मेरे ते? वा परेशान पड़ी थी रात नै, मेरा जी जाणै है, जिस तरह रोटी खवाई मन्ने। भाई, तू क्या सोचे है? मन्ने तेरी भाभी समझाई कोनी, तोते की ढाल समझाई थी। अर मेरे आगे भी कहवै थी, निशु मेरे तै नू कह है, तू काम कोनी करदी, नू सै, नू सै, लेकिन मन्ने उसकी एक नहीं सुनी। अर मन्ने समझाई थी उसते, बालक है वे, बालकां की ढाल राख, तू थोड़ा काम फालतू कर लेगी, तेरा किमे घटे कोनी। या तो बात मैं कहूँ भाई, इसा उरे 17 आदमी का काम थोड़ी सै, दो हम सां, दो तम सो, माँ अर बाबू, बता कौन आया करने, इनका ही कोनी होवे, बात छोरी सै, अब बेचारी सा खावे, एक रोटी खा लेंदी होगी, दो खा लेंदी होगी, जोर पड़े रहा काम करने में, मेरे तो समझ में कोनी आवे। मेरे भाई, मेरी बात सुन, तन्ने भाई पे विश्वास है ना? भाई, मन्ने सारा पे विश्वास है, बस मैं या बात कहूँ भाई, भाभी नू कह दी बड़ी है, ठीक है, कल नै इसा ना हो कि मन्ने उसके स्यामी बोलना पड़े। तन्ने एक बात कहूँ, मन्ने पहला भी समझा दी थी, कंधा होने फिर समझा दियो भाई। हाँ, तो बस कह दियो भाई। ठीक सै, मारना ना हो, ठीक सै? कोई मतलब थोड़ी होगा यार, आदमी ने सोचना चाहिए, छोटे बालक सै ये, ना इनते फालतू बोलां, ना जबान लड़ावां, पर ना, मन में आई वो बोल दिया, मन में आई वो कह दिया, रोज का सांग हो रहा है। सैलरी आ जाती ना तो एक नया पर्स ले आती, पर ना, ये भी टाइम पे कदे सैलरी देवे ही कोनी। मम्मी, मन्ने स्कूल खातर तैयार कर दे। ए बेटी, मैं आपे लेट हो रही हूँ, तू एक काम कर, छुट्टी मार ले, और नहीं तो तेरी ताई धोरे चली जा, वा कर देगी तैयार, जा छड़ दे सी। क्या हो गया? हाँ, इसने स्कूल में तैयार कर देना है, लेट होने लाग रही। मन्ने आपने वार होने लाग रही, वो कोन दिखता के? अरे एक दिन छुट्टी कर लेगी, क्या हो गया? हाँ, इसकी छुट्टी करवा के ना इसका भविष्य खराब कर दे तू। ना मैं मेरी छुट्टी करके ना तो सैलरी कटवा दूं। ये तो एक दिन छुट्टी कर लेगी तो के बिजली पड़ जाएगी? हाँ, तन्ने तो कह दिए के बिजली पड़ेगी, मन्ने बेरा जब सैलरी में तै 1000 का नोट नू जागा कट देसी। आए, तो इसके 1000 कटण लाग रहे, इसने टाइम पर स्कूल में भेज दिया कर तैयार करके ना। अरे एक बात बता, यो तो मैं हूँ, जब मैं ना हूँ तो? तो इसकी दादी रही, वा तैयार कर देगी। अरे इन्हां खातर कमाते होंगे, अक हमें किते और लेके जाणे हैं रुपये। तो इसी कमाई का के करे जो टाइम पर ना तो बालकां ने संभाल सके, ना घर ने संभाल सके। तू सै ना इबे संभालण खातर। या तो मैं सूं, और जब मैं ना हुई फिर के करेगी? इकी दादी रही, वा भेज देगी। के तेरे लिख रही है, नहीं तो कोई नौकरानी धर लेंगे। तू सोच रही है कि मेरा एहसान ले रहे हैं ये। हाँ, नौकरानी तै पीसे देणे जरूरी समझे तू, पर खुद ना समझदी अपनी जिम्मेवारियां ने। ए तू जा ना, तेरा काम कर ले, और मैं मेरी जिम्मेदारियां ना बहुत बढ़िया ढाला समझू हूँ, ठीक है? तू समझाओगी मेरे तै जिम्मेदारी? बन गई आड़ै आके ना चौधरण, जा कर ले तेरा काम है, चले। कह्या पीछे दिखा सै तन्ने, आप तो दिखदा कोनी। चाल। तू मेरी गेला माथा मारण खातर क्यों आया करे बेबे तड़के तड़के? जब तन्ने नू बेरा कि इसका ड्यूटी का टाइम हो रहा, जब बे आओगी के तू सींग फंसा? तेरा माथा इतना चिकना कोनी कि मैं भी बेली बैठी तेरे गेले सींग फंसा। समझ में? मेरी गेला लड़न ते तो तू हमेशा ही बेली बैठी रहे है, काम ना दिखा, काम ने भी छोड़ के आ जाएगी, हाँ, इसकी गेला सींग सारा काम मैं संभालूं, ना कि तू संभाल दी। अपना काम कर और भाज रहे है। बस और तो किमे दिखता कोना है, दो लिपा पोती, चल मेरे भाई। तो फिर? तो फिर? मैं गई थी, आज भूल गई, आके अपना तो करके जाया करे। मम्मी, क्यों लड़े सै ताई गैली? घणी जुबान हो रही है, के ताई गैली लड़ा है? छोरी का हाथ नहीं लगा देगी, सारी चीज बर्दाश्त कर सकूं मैं, पर या नहीं। छोरी या मेरी है, उरे। छोड़ा, मेरी सै, तू सिर्फ जामण जामण की थी, पता ना आज तो न्यू ना बेरा, मेरी छोरी के तो खावे, के पीवे, के ओढ़े, के पहरे, बेरा किमे? मन्ने ना बेरा, तन्ने बेरा है ना? मन्ने तो बेरा है, क्योंकि संभाल मैं कर दिया ही। मन्ने तो संभाल करन लाग रही है ना, तो इसने अपने धोरै रखा कर। और आवे मेरे कमरे में, और मेरी भी इसकी बात हो रही है, तो बीच में डांग मत अड़ाया कर। क्यों ना अड़ाऊं? क्यों ना अड़ाएगी? के मतलब है? बेटी सै या। आई बात समझ में? तो जा मन्ने रखिए। कितनी बोलण लाग रही है, जितनी शर्म करो उतनी सिर पे चढ़ दिया है। तन्ने फिर हाथ मैं भी ठा सकूं, समझ गई? तू नू सोचा तेरे हाथ घणे चाले हैं, तन्ने हाथ क्यों उठा दिया मेरे पे? तेरे तै के बात करूं? ना बोल, ना बोल। इब इसने विक्की याद आवे, इब या विक्की गेला बात करेगी, कर ले किसे, कौन से तोप ने इकट्ठा करेगी? करेगी या तोप ने इकट्ठा, जा कर ले, किसने बुलाओगी? थारा तो रोज का काम हो रहा है। एक तो घणी ना बोले इब भी, चुप रह जा। मैं तो ना बोलूंगी, बता क्या करेगी तू? हाँ, ना बोले। ये के घर में खोड़िया कर रखा सै? के बात होगी बेटी? रोज का एक खोड़िया हुआ है माँ, जब मेरा जाण का हो ना ड्यूटी पे टाइम है, जब भाई इसने सींग फंसाने हो है, वो तो तमने कोनी दिखा है, थमने नू दिख जाएगा कि बहू काम कोनी करती। हे भगवान, ड्यूटी, ड्यूटी, डट जा एक बार। के बात हुई थी बेटा? दादी, मम्मी ने ताई का थप्पड़ मारा। हाय! पूरी बात बता ना, तेरी ताई ने तेरी मम्मी का थप्पड़ ना मारा था? यार, तू हद कर दी के तमने। अपनी बहू ता पूछ। ए बेशर्मो, शर्मा लो किमे। माँ, क्यों घर का जनाजा काढ़ रखा सै? तो मन्ने के कहण लाग रही माँ, वो इसने समझा देना। इस छोरी ने स्कूल की कही थी, अपना दिख गया इसने, इस छोरी की ना दिखदी, इसकी जिंदगी खराब होण लाग रही। या मेरे धोरै तैयार होण खातर आई, मैंने नू कही, बेटी, मन्ने वार होण लाग रही है, जा तेरी ताई धोरै तैयार हो लिए, और नहीं तो छुट्टी कर लिए। आके नै या मेरे सिर पे क्यों चढ़ी? इसका कौन सा मतलब है, किसने तैयार करके जाओगी? तू मन्ने एक बात बता, तेरी या इतनी चाल चल है, हैं? इतना काम पे ध्यान दिया करे ना, हैं? घणी बड्डी कोनी होगी सै, तू मेरी सासू सै के? तो या मेरी सासू है, या क्यों बोले मेरे ते? तो मेरी सुन ले सै। तो या सुन ले मेरी। अच्छा, या भी तेरी सुणा है, मैं भी तेरी सुणूं। तै सै सब तै बड्डी आ रहा है। देख माँ, मेरे ते जितना काम हो ना, उतना मैं करके जाऊँ हूँ। अर तड़के तड़क मेरे सिर पे तांडव मत करो। थारा तड़के भी धंधा फूक के जाओ, थारा रात ने भी आके धंधा फूको, फिर थारा नू हो जा, बहू काम कोन करे। जीण दोगे मैं किसे बालक ने? तेरे बाप का पांच चार नौकर लाग रहे सै, उड़े लचड़ लचड़ गोबर गेरया कर दी, हैं? आड़े नौकरी लगा दी तो इतना बात आ गई। जाओ उड़े ना गू के तसले फेंक आती हो। थारे काम होगा टाइम पे। के काम होणा ना हुआ सै, इतनी दंगा लड़न लाग रही, गली की लुगाई इकट्ठी हो जा सै, तो नारद मुनि ब्याह ली मना घर में, रोज खोड़िया रखा सै। बस। अपनी बहू ने समझा ले, मन्ने मत रोवे, मत रोया कर मेरे आगे, मत कहा करे। तो तै के मेरी कलाकार सै, तै के मेरी बहू कोना? तो मैं इसने समझाया कर ले, या क्यों आके मेरी गेला लड़े है? ज्योति, बेटी थोड़ी बहुत तू ये सोच ले। हाँ, इससे तो बेटी समझ ले। अरे, अरे, मैं नारद मुनि कूदू हूँ। ए अड़खाई, खप्पर बनी, मांस मरवानी तू, भाई भाइयां के तो मन पाड़ेगी और मेरे तो मेरा बेटा खोएगी। अवार्ड दे दूंगी तने इस बात खातर। मन्ने तो इतने सारे शब्द बोल गए, इसने एक भी नहीं, इसके खातर बेटी है बेटी। और जब इतने बेटे प्यारे लागे तो फिर क्यों परता कराओ थी, अपने पल्लू का बांध कर रखे गोद में। घणी कोनी बोला सै, हैं? बेटे ने तो चाहे पल्लू पर रखो माँ, और चाहे गोद में रखो, चाहे अपनी छाती पर रखो, बेटे चीजें इसी हो सै। और तेरे बरगी कंकाली घर में बड़ जाना, वो बेटे ना रहण दिया कर माँ के। तेरे एक कन्या सै, या कोन संभाली जांदी। थम संभाल लो फिर। अर न्यू भी न्यू कहा करै के मूल नै तो ब्याज प्यारा होया करै, थम क्यों इसके ऊपर दाता गेर रहे हो? ये तेरी औलाद पैदा करेगी ना बेटा। तो या भी मेरी ए जामी होड़ है के इसनै मैं किते पड़ोसियां के ल्याई हूँ ठा कै नै? बहू कोन्या, होणी आगी इस घर में, हमनै बेरा पाट गया। मम्मी क्यों लड़ै है दादी गैली? दादी तो किमे भी कोनी कहंदी किसे नै भी। हाँ बेटी, या किसे नै किमे ना कहंदी, सब इसकै टक्कर आके मारै हैं, आका बैल मुझे मारे, और कुछ काम कोनी। देख ले। सीख ले इस छोरी तै कुछ। देख छोटी सी है और कितनी समझदारी की बात करण लाग रही है, पर तेरे तो ई छोरी नै तो किमे दिखता ए कोनी। घर में पट्टी अपनी पढ़ाण लाग रही हो। या घर में सब किमे देखै सै, अर ये सीखेगी तेरे लक्षण, समझ गई? अपणे सिखा ले ना, फिर मेरे लक्षण क्यों सिखावै इसनै? 24 घंटे तो अपणी छाती तै नीचे दाबै इसनै, लक्षण मेरे आ जाएंगे। अरे भी बुआ, क्या कहने, क्यों लेट करवाण लाग रहे हो? लेण दो त्यार है। माँ सै अक डाकण सै, हैं? हरामजादी, जै किते सही सै घर में जा नै, तो तेरे लठ लागै तीन टेम। माँ, रहण दे। अर इसतै कहणा तो बेकार है, क्यों सुणनी तो है नहीं इसनै। इस छोरी का भी जीणा हराम हो रहा है इसके धोरै रह रह के। कोई ना बेटी, मैं कर दूँ त्यार तू स्कूल में त्यार कर दे इसनै नुहा धुआ के, हैं? इसकी ड्रेस धो राखी सै के? हाँ। ठीक सै। अर दो परांठे घाल दिए। घाल दूँ। बता, ओड कन्या, भगवान भी इस तरह आळ्यां नै औलाद दे दे सै, जिन औलाद की कदर ए नहीं, हैं? मेरी फूल सी पोती सै, अर सारी हाण बेचारी कदे दादी धोरै, अर कदे ताई धोरै, अर या ड्यूटी पर तै आवै तो भी माँ आळा his ना दिखांदी। इसा ए बेटा हो रहा सै, उसनै भी अपणी बेटी की कोई चिंता कोनी। निर्भाग। आजा बेटा, दूध ले आऊं साइड तै काढ़ के। ज्योति, के करके आई है? ए कुछ ना जीजी, दूध ले आऊं थी काढ़ के ना। के बात, आजकल थारे किमे लड़ाई घणी होवै है? ये के कहण लाग रही है? कहूँ के हूँ, हमनै तो स्वाद आ रहा, मैं तो छात पे खड़ी होके देख्या करूँ। तन्नै स्वाद आ रहे हैं, म्हारे जी नै बीत री उरै। अर देख के राजी होके बताण लाग रही है। राजी होके तन्नै बताऊं, तेरी सासू को बहुत घमंड थो ना कि मेरा तो दो दो बेटा ही कमाण आळा हो गया, तो घमंड चकनाचूर है। आ गई वा एक छोटली। ये तो कोई बात नहीं, वा बाळक बुद्धि सै अर थोड़ा बहुत बोल दे तो के बात होगी? बाळक बुद्धि क्यों है, मन्नै नू लागै था मैं उसनै वो करती होगी, परेशान करती होगी जिब वा थारे गेली लड़ै, पर हमनै तो जी सा आ रहा है। हाँ, तन्नै तो बड़ा बेरा हम परेशान करां के करां। हाँ, तू आके देखै म्हारे घरां। अर एक बात बता, तन्नै यो ए काम सै के ताका झाकी का? तो हम लड़ाई करोगे तो देखो तो गाई, लड़ाई क्यों करया करो? एक काम करो, कैमरे लगवा दो। मेरे गेली तो माथा मारै ना, आपकी देवराणी गेली लड़ के आगी रिवाड़े में, मेरे गेली और लड़ाई करण लागी। ए तू तो रहणे दे, पहले तो तेरी सासू थी, दुनिया के घर में झांके जांदी, एड़े तेड़े लगाई जांदी, अर इब तू होगी। म्हारा तो खानदानी काम है, तू भी उछलण कै लाग रही है इतनी। हाँ, सही कहा, खानदानी काम सै, तमनै तो कागज बनवा रखे ना, लोगां के घर में झांक के ना बेरा पाड़ना, किसके घर में कलेश हो रहा है, किसके घर में नहीं। तो या भी सबके बस की कोनी, तो कर के दिखा दे ना दुनिया के घर में झांक झांक के। थम ए लोगां के जा जा के बड़ो, हमनै इतना टाइम कोनी कि थारे की तरियां गट्टे भिड़ांदे हांडां। ए, फालतू ना बोलै, म्हारो सै यो काम है, ठीक सै ना, मैं रुपया कमाऊं इस मामले में। हाँ, ए बेबे, तन्नै तो अच्छा बिजनेस खोल्या, किसे दिन तेरी सासू की ढाल तेरा सिर फोड़ेंगे ना, जितना बेरा पटेगा। किसे की इतनी हिम्मत कोनी गांव में, कोई मन्नै किमे बोल जा, अगले नै बीच में तै पाड़ दूं, समझ गई? अच्छा, तू अगले नै बीच में तै पाड़ेगी, तो तन्नै तो कोई पाड़ नहीं आया कोन्या। अच्छा, इसी इतनी गाम की हिम्मत ना है, कोई मन्नै फालतू बोल जा। हाँ, तू और तेरी सासू दारा सिंह छोड़ रखी हो बस, और तो गाम सूना सै। तो प्रधान आ गाम का। प्रधान सै ना, उरै लाग रही दंदा नै पाड़न। चल जा ना अपणे घरां, मेरा भी टाइम खराब करण लाग रही। चल, थारे बरगा नै बोलै कुण है, उस तरह भी हमनै बोल के राजी कुण है गाम में। चल ना, दूध काढ़ के ले आवां। चल बेटा। नू नी बेरा पाटै कित चले जां सारे। विक्की। भाभी कित जा रहे? दूध लेके आई के? हाँ। माँ का भी कोनी बेरा कित जा रही सै? माँ तो ताई और कन जा रही है। अर निशु भी कोनी आई बे। मन्नै थारे तै कोई बात करनी थी। बताओ। एक बात बताओ, मन्नै क्याहें में कमी छोड़ी के? इब या के बात आगी नई भाभी? तो निशु लेवै जिद्दे नू कह दे है, तू पढ़ कोन रही, तू गरीब घर तै है, तू मेरा काम करया कर। एक बात बता, वा छोटी है कि बड़ी सै? या तो तैं सोच भाभी, वा छोटी है कि बड़ी है, मैं के सोचूंगा? विक्की, इतना तो मन्नै बेरा कि वा छोटी है, अर समझणा उसनै भी चाहिए, इस घर की जिम्मेवारी भी समझ सकै वा। समझणा तमनै कोन चाहिए? हाँ, हमनै तो मेरे में ही कमी लागेगी। कमी क्यों भाभी? तन्नै या बात बता दी 2 मिनट में कि निशु नू बोली तू कम पढ़ रही है, अर भाभी वा पढ़ी लिखी है, फिर भी तो उसकै आगै के कह्या करै? मन्नै के कह दी उसतै? वैसे ही भी सामू बना ली, मन्नै के कह दी। हाँ, तो मन्नै बता ना, जिद मन्नै बेरा ही कोनी किसे बात का, तो बताओगा जिदे बेरा पटेगा। तन्नै उसतै कही कोनी कि उरै पड़े पड़े खाए जाओ हो, किमे काम कै हाथ कोन लगाते, यो है, लिकड़ जा सवेरे शाम नै आ जा, पड़ जा भीतर बड़ के। तो एक बात बता विक्की, इस घर में रहवै वा बहू सै, वा इस घर की बेटी कोन्या, ठीक सै? अर मन्नै ये बात कोनी कही उस तै कि भाई खा के पड़ जाओ, अपणा काम तो करे सकै है। तो भाभी एक बात बता नै, जब घर नै तै बड़ी है, तो घर नै संभाल सके है, कोनी संभाल सकती के? तो मैं बस मेरी बात सुन पहले, वा सवेरे लिकड़ै है, सारा दिन बड़बड़ बड़बड़ रहे है, ऑफिस में रहे है, फिर शाम नै वा आवै है, आदमी थक भी जा। एक दो बार तेरे तै कह दी काम करने की, के पहाड़ तोड़ दिया भाई उसने? एक दो बार की सज जाया करै, पर न्यू कोनी, 24 घंटे मेरे तै कहवैगी। बस ठीक सै, दिखण लग रहा मन्नै। भाभी, मन्नै तेरे भी तेवर दिखै हैं और उसके भी दिखै हैं। मेरे तो तेवर आपे दिखै ही हैं, क्योंकि मैं कमी में जो आ रही हूँ, काम जो करके दूँ आगे आगे। आगे आगे काम करके दे तो कोई कमी में कोनी आवे। मेरे तै कह दे नै कोई ल्या, मेरे तै कहवा दे नै। एक काम करो, थाम भी मन्नै लाग जाओ सुणाण नै, वा तो सुणावे है, अर सारे घर क्यां नै कह दो, मन्नै बांदी लगा लेंगे। वैसे मेरे ऊपर और तो थाम ही उसनै समझाण की बजाय मेरे तै लागे लेक्चर देण नै। अरे समझा दी भाभी मन्नै वा, मेरे हिसाब में भाई नै तो कोनी समझाई, मन्नै भाई तै कही थी, मैं हिंदी में समझा दी भाभी नै, अच्छा कोनी लागूं मैं तेज बोलता। तो कमी कौन सी छोड़ रखी है? कमी कौन सी छोड़ रखी है? चपर चपर बोलण लाग रही भाभी, तै सोचण लाग रही किमे कि मैं तेरा देवर हूँ? ना, मन्नै तो सोची ए कोन्या। अर असल में तू थोड़ी बोले है, तेरे में है वो बोलण लाग रही है। वैसे आगी ना वे लखण, लिया ही नहीं बे। वे लखण है। न्यू तो देखा कोनी कि बालकां समान सै मेरा, ले चुप हो जाऊं ना। चपर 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 जबान चलवा लो कितनी है। अरे सारे दिन में शाम नै घर नै आवां, के तो तेरी सुन लो, के उसकी सुन लो। न्यू कोनी सोचे। तो अपनी लुगाई नै समझाया कर दे। तो भाभी मेरे क्या जबान ना लड़ा। जबान ना लड़ा। ये तो फालतू ना बोले। छोटा बन के रह। तो खड़ी हो रे। अपनी हद ना भूले। हद ना भूले। लाग रहा फालतू बोलण में। मेरा ने के? ये लुगाई तो थी ये, पूरी मार। कोई नै समझा ले ना, मामे के घर क्यों माथा मार? इतना ऊंचा बोलण लग रहा है, तन्नै देखना चाहिए। अरे बतेरा जुलूस लेकर गया घर में। जुलूस तो मेरा काढ दिया माँ तन्नै। हाँ बेटा, जुलूस तो उसे दिन लिकड़ गया था जिस दिन तू ब्याह दिया था। कुआरा था ना, इतना घणा बढ़िया था, अर मन्नै नहीं बेरा था ऐसी। देख, देख, चुपचाप चल गई। पूरा चपर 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 मेरा माथा खराब कर दिया करना पड़ दे। बेटा, तै इब इतना बालक ना रह रहा, अब तन्नै घर में बेरा कोनी, अब के होण लाग रहा सै, के ना होण लाग रहा सै। माँ, मन्नै सब बेरा है, अर मैं निशु भी खूब समझाई थी, मैं भी समझाऊंगा था भाभी नै, पर ना, भाभी तो अपणा में बेरा के मंत्री बन रही है, के सुनेगी मेरी, सुनाई कोनी अगली। हाँ बेटा, मन्नै भी आज बेरा पाट गया, अक मेरा बेटा पढ़्या पढ़्या कोनी, गुण भी लिया, अर घणा समझदार हो गया। तो माँ, या तो बात मैं समझाना चाहूँ हूँ कि समझदारी वाले काम क्यों कोनी करती, और बड़ी हो रही, इन्नै तो म्हारे ती समझाना चाहिए, हम छोटे छोटे बालक सां इनके, पर ना, म्हारे ऊपर राशन पानी लेके चढ़ जाए माँ। 1% भी न्यू कोनी सोचे कि छोटा है, देवर है, नहीं। मेरे गैल जबान ना लड़ा, मेरे तै न्यू ना कह, मैं आज तक कदे ऊंचा बोल्या हूँ किसे के आगे? कोनी बोल्या ना। बेटा, आज तो बोल्या है ना, वो मेरे छाती में लाग गए हैं। अर बात सुन ले, मैं कहूंगी ना, वा बात लोह की लकीर सै। अर दूसरी बात, जिस दिन तै तेरे घर में या लुगाई आई सै ना तेरी, इसनै घर का सत्यानाश ठा के धर राख्या सै। अरे तू आंख्यां तो देख ले एक दिन, भाई, आंख्यां नै खोल ले बेटा, चैन पावैगा। मैं तो कुछ दिन की सूं, अर तेरे छाती में खड्डे करेगी या। तो माँ, मन्नै तो कही कोनी थी कि मेरा परथा कराओ, तमे लेके आए थे बन्नो। ना मन्नै न्यू कही कि जरूरी है कि भाई पढ़ी लिखी ल्याओ, फिर उसनै पढ़ाओ, फिर उसनै नौकरी लगाओ, अपन तो कही नहीं। थारी जिंदगी तमने डिसीजन लिए तो तमे भुगतोगे माँ, ठीक है? बेटा, हर माँ बाप की तमन्ना होया करे, अक बालक सै ना पढ़ लिख के ना अर किमे बणे, अर फेर म्हारे घर में बढ़िया संस्कारी बहू आवे। इसका यो मतलब कोनी अक नाचण आली आवे, सारा कुणबा नै नचावै आंगलियां पे। अरे मेरे इतना तो चाव विष्णु के ब्याह का चढ़्या था, अर इतना तेरे ब्याह का। बस मन्नै विष्णु का तो वा बेचारी अनपढ़ ल्या दी, मैं कहा ले ठीक सै, अच्छे खानदान की सै, दबे होड़े घर की सै, अर वा तो आज भी अपने संस्कारां पे सै। अर तू बेटा न्यू ना देखदा घर में, अब कुणसा में कमी सै, कुणसा में ना, सारी बात लुगाई की मानै। अरे मैं तो तेरी जामण आली सूं बेटा, गौर कर ले थोड़ी सी इस घर पे बेटा, मत ना घर के पाड़ तिवाड़े करो। सही है माँ। मैं ना चाहती बेटा, अक तम भाई भाई एक नूना मुंह करके चाले अर एक नूना मुंह करके चाले। मन्नै दोनों बेटे प्यारे सै, दोनों बहू प्यारी है बेटा। हाँ माँ, मेरी गलती है माँ, मेरी गलती है, मन्नै भाभी तै कह दी कि भाभी लड़ाई ना करया करो, मेरी गलती है। मन्नै भाभी तै न्यू कह दी कि भाभी वो सारा दिन कमावै है, मैं कमाऊं, भाई कमावै, थोड़ा ज्यादा काम कर लिया कर। मेरी गलती है माँ, किसे गलती कोनी। बेटा, तेरी बहू पै 10 रुपये मांगे थे गोली खातर, मेरे तो वह भी कोनी दिए। वा कमावै सै, अरे उसका फर्ज कोनी के? माँ, सपोड़ा मारती मुंह पे घुमा के, क्यों कोनी दिए? हाँ बेटा। या गलती तेरी है, सिर्फ तन्नै बिठाई, मन्नै कोनी बिठाई। हाँ बेटा, या गलती तो कर दी मन्नै, उसकै सपोड़ा मारण खातर है, अर उसने मेरा हाथ पकड़ लिया। अर मेरा के बोली, काल मरदी आज मर जा। बेटा, बस सारी ना पूछे, घर में के के हो रहा है, के के मैं सुलटण लाग रही सूं। आगे तेरी समझ सै बेटा, जो तन्नै ठीक लागे ना, वो कर ले। बस घर में रोला ना होना चाहिए बस। ओ ल्यो परे नै। अरे पहला ही दिमाग खराब हो रहा है, घर में बड़ते के साथ हूँ माथे में तोड़ी पड़ जाए मेरे तो। के हो गया इब? होया के था? रोज का रोज कलेश करना बहुत अच्छा हुआ है ना, अवार्ड मिलना चाहिए इस घर ने तो। अक हाँ, इस घर में इतने बढ़िया माणस रहे हैं, जो तड़के काम पर जाती हाणा, इतना बढ़िया दिमाग करे है, अक न्यू कहोगे बॉस तो, आओ जी, बैठो जी, चाय पियो, पानी पियो और अपने जाओ लेके न तनख्वाह। तो लिया फिर अवार्ड? लिया ही ना फिर, यो रहा पर्स में। दे दिया मैंने तो सीधा रिजाइन लेटर। क्या करे रिजाइन लेटर? हैं? ऐ के सुनी कोनी? रिजाइन लेटर क्यों? तो काढ दी नौकरी तै, लेट होंगी तो नौकरी तै काढ। और क्या आरती तारेंगे मैं उड़ै मेरी बिठा के नै? दे दिया रिजाइन लेटर। कुत्ते उल्टे लाग रहे हैं भाई। हाँ, उल्टे लागेंगे। यो रोज की रोज तेरी भाभी लाग जा सींगां माटी ठाण, जब वो कोन दिखे। उल्टे भी फिर न्यू आंखां लागे उल्टे। तू दाता बजा रही है इस घर में, और तो सही कोई कोनी। उसमें उसकी के गलती है, उसने तो डालना है। ना, गलती मेरी है, उसकी कोनी। लेट ना होऊं, अक हाँ एक आधा काम कर जाऊं, न्यू ना रोना पड़े अक बहू काम कोनी करके गई। गलती तो मेरी है, नहीं तो जाऊं अपने टाइम पर, आऊं अपने टाइम पर, तो बेरा लाग जा। इब खा लियो, के कर लोगे, के ना, इब लड़ लियो मेरे गेला जितना लड़ना है। पहला ही दिमाग खराब हो रहा था, उड़ै जाते के साथ वो फालतू बोल्या, घर का सारा का सारा रोला उस बॉस के ऊपर लिकड़ गया। अरे मैं बताऊंगा तो और गुस्सा होगा। तू भी बता ले, तेरी के कसर रह रही हो तो, तू भी क्यों पाछा हटे है? तो कुणबा तो तेरा गेल लाग रहा है, तू भी काढ ले तेरे मन की भाफ जो सै। मेरी भी नौकरी छूट गई। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। इसमें मेरी क्या गलती है? न्यू कह बहुत बढ़िया। गलती किसकी है? किसकी है गलती? तड़के उठ के नहीं ये कलेश होवेंगे घर में, नौकरी लागेंगे के? चला ले धंधे काम है, कर लियो। कोई तो राम का नाम लिया करे, इनके घर में उठते के साथ दाता बाजा कलेश होवे है। तो वो भी थारी वजह तै हो, म्हारी वजह तै। थारी वजह तै क्यों? सीधा कह ना, मेरी वजह तै। हाँ, तो थारी ए कही है मन्ने, और किसकी कही है? रोया करती। खड़े होकर माथा मारा रसोई आगे, इतना अपना काम करके लिकड़ के जाया करती टाइम पे। ना, मैं तो कदे टाइम पे लिकड़ के कोनी गई। कह ले, इब्बी मन्ने कहेगा, इब्बी तन्ने किसी और की गलती ना दिखे। और ले दो चार उनने कहूँ। और ले दो चार लिया मेरे लिए, मैं के करेगा, जिसने सुनानी है उसने सुना ले। अपनी माँ भाभी तै तो किमे कही ना जाती तेरे तै। ये नौकरी करे हैं। नौकरी कर, अरे तो घर का तो करते होंगे, अगले के काम में भी अड़चन क्यों अड़ावे? आगे जावे तो समझा लेंगे चुपचाप है। सींगां माटी ठाणा, आगे चुपचाप ही घर तै लिकड़ क्यूकर जाओ सीधी पाधरी। बिना लड़े तो इनके भी टूक हजम कोनी होवे ना। इब कर लेंगे रोटी की रोटी पूरी हजम, एक बार में गटक लेंगे, फिर हो जाएगा इनका हजम सबके में। सही है, बेचारा बहुत दुखी हो रहा है। बॉस दुखी कोन्या हो रहा, तेरा कुणबा दुखी हो रहा है मेरे तै। मेरे कान में दर्द हो गया तेरी बह बह सुन के। और वे तो तन्ने सारे दिन होते हैं, उनका तो होना ही था। सही रिजाइन लेटर दिया अगले ने। हाँ, मेरा तो चलो कानां में दर्द होवा था, पाड़े में तो कानां के पड़ते। तेरी रे, तेरी क्या नाम तै छुटगी नौकरी? तू बोलता ना होगा, वे सुन्न हो गए होंगे उनके कान, अक यो कद सी गूंगा बोले। अपना कोनी करा जा, ठीक सै, दूसरा का कोनी करा जा। अपना जो है ना, आपां वो ही करांगे, जो अपनी ड्यूटी आपां वो ही करांगे। तो इतना भी ज्ञान होगा, हाँ जी की नौकरी ना जी का घर है। कोई ना, तो घर ना आ गया, आपां बात ना आ गया, खा ले चाट पट्ठे, आड़े मिलेंगे तन्ने। खा लेंगे, ठीक सै, जा खड़ी हो ले, माथा ना मार मेरे। माथा भी मैं ही मारूं, खा लिया ना। मैं तेरा बॉस नहीं हूँ ना, सब घूंसे मारूंगा, पहले बताऊं, खड़ी हो ले दे। देख, मैं मजाक के मूड में ना हूँ। मैं भी नहीं हूँ। हाँ, बस तो आराम तै कह ले, आराम तै बात मान लूंगी और रहने दे। आई हूँ आते, के करूँ तो खड़ी हो, कई बार आराम भी ना करूँ थोड़ी देर है। यार, रोटी खा लेंगे दोनों, जा। न्यू भी जिंदगी खराब हो ली, जा। क्यों? इन 2 मिनट ना होई, इन्ना टिकड़े दे दियो ल्या कने। न्यू नहीं है, काई है, दिमाग खराब हो रहा है, बैठ जा 2 मिनट, शांति ले ले, पंखा चला ले, के दिखावा घरे का ना? हो रहे हैं। फिर और रहने दे, 8 भी बजेंगे, वो 9 बजे रोटी खाओ, जो तन्ने भूख कोन लागे 7 बजे। 8:30 हो रहे, आज इसने टाइम दिखा है। न्यू कह दे ना, बैठना है कोनी, तन्ने उठ कर अपना काम कर ले। नौकरी खुद की छूट रही है, मेरे ऊपर के तांडव करे है तू? तेरी छुट्टी है तो मेरी भी छुट्टी है, मेरे ऊपर शेर बनेगा तू, मैं तो ना सुनूं। सुन तो सारी लेगी तू, मैं चुप हूँ, इसका मतलब न्यू कोनी कि भोग के जागी। ले सुना चा। कर ले। गरम है। वो मैंने को के नाश्ता में के बना दूं, के खा के जाओगे? खा के जाऊंगा नहीं, आपां तो न्यू चलांगे। मतलब? मतलब के? पहला तो अपना पांच मशीन थी। हाँ। इब 11 और आ गई। 10 मशीनां पे लेडीज का काम है। उनने तू संभालिए। अगर उन पर कोई नहीं होगा संभालनिया, तो काम करके कोन देवे। वो तो मान गई बात मैं कि मैं संभाल लूंगी, फिर घर ना कौन संभालेगा? घर ना रही छोटली, इक्की आली बहू, ये तो उनकी नौकरी जा रही है। भाई ने तो मैं कत्ता अच्छा को लागू, क्यों खर्चा उसका भी है, ठीक है। वो तो मन्ने बेरा, उनने कोन कह सके, और फिर वा के घर का काम कर लेगी। तो करण में के हो रहा है? हो तो किमे को रहा, हो तो पहले भी को रहा था, पर इब कदे माँ के गेले फिर लड़ाई करन लाग जावा काम ने लेके। मेरी बात सुन, जब वा बाहर रहा करदी ना, तो तू सारा घर का काम करया करदी। इब तू बाहर रहोगी ना, उसने करना पड़ेगा। कोई पड़ोसी कोनी आवे। पड़ोसी तो कोनी आवे, फिर कदे उसने पहला करया हो, तो इब करेगी वा काम। हे भगवान, इब मैं तेरा के कहूँ था, तेरे इब भी समझ में कोनी आई। तो मेरे समझ में सच्ची कोनी आंदी ना, कदे उसने अपना खाया बर्तन ना ठाया। तू एक काम कर, लेट हो जावांगे, अपना नाश्ता बना ले, ठीक? ठीक से। सारी सोच ना करया कर। सोच तो मन्ने ही है। तन्ने है। नौकरी थी जद फांसी, नौकरी छूट गई उस टाइम पर फांसी, फांसी मेरा आनी जा। हाय। ए, उड़े तै आके उरे पड़गी। काम भी देख ले घर का। के हो रहा बेबे, तू तो मेरे कति हाथ धोकर पाछे पड़ ली। मैं पाछे ना पड़ रही, ठीक से? मेरी बात सुन ले, मैं जाऊं तेरे जेठ गेला सेंटर में और घर का काम कर लिए। मैं अकेली करूं? तो और कौन आओगा? करवा के जाओगी आधा। अच्छा, क्यों? मैंने रोटी बना दी, सब्जी बना दी, और जो बाकी काम रह रहा है ना वो कर लिए, बारी झाड़ी पोछा जो है। अच्छा, ये जितना घर में सारा काम बच गया वो मैं अकेली करूंगी? हाँ तो कौन करेगा? आधा करवा के जाओगी। क्यों करवा के जाऊंगी? तू नौकरी पे जाया करती, करवा के जाया करती मन्ने? तो अपना तो करके जाया करती। तो अपना मना कर दिया। एक तो कासण और एक झाड़ू और पोछा, बस तीन काम बचा करते। बस यो काम बचा करता, और तो पाछे कोई काम है कोनी। कपड़े लत्ते धोना, प्रेस करना, और कोई काम कोन था? वो तो टाइम टाइम चाहिए था। बोल नहीं बे, इब क्या तो चुप होगी? के बोलूं, वो तो बस मेरी नौकरी छूट गई। हाँ। नहीं तो। हाँ, नहीं तो। तू बोल जा के मेरे आगे। बोलण ने तो मैं बेरा ने के बोल जाऊं मैं। और रहन दे, हाँ, रहन दे। और घर का काम संभाल दिए, या कहण आई थी मैं तने। मेरे तो जितना बनेगा ना, मैं उतना कर लूंगी, मेरे बस की ना है इतना काम करना। एक काम, मेरी बात सुन ले, काम तो मैं भी करया करदी और सारा करया करदी, घर का भी और घर का भी, तो सारा काम तन्ने करना पड़ा करेगा इधर। बेबे, तन्ने है आदत है। आदत छोड़ लेना फिर। तू करया करती कदे की डाला काम है, मेरे बस का ना इतना काम करना। तो और कोई होगा, के तेरा बाप होगा और करण ते? बताऊं के? हाँ, क्या बताओगे ना घर कहते ही? पूछाओ कि ना पूछाओ? मैं कदे तेरे घर कहते ही पहुंची हूँ, कदे भी लड़ी हो? अपनी नहीं बोले रे। अपनी नौकरी का घमंड में ना तू बेरा ने क्या बोल दिया करदी? ये बोल मेरा मुंह ना खुलवावे। तेरे घर कहते तो मैं फिर भी ना गई हूँ। गई एक ना गई। मैं तेरे गले माथा मारना कोन चाहती, अपना घर का काम साम ली। तो अपना जितना करा ना उतना कर ले, बाकी अपना आगा कर लिए, मेरे बस की ना है। मेरे बस की ना है। ना, तो पड़ा रहने दे, ठेका ना ठा रखा घर का, सारा काम मैं ही करूंगी। है। बता। चली गई। अरे मेरे पहला ही सिर में दर्द हो रहा है इतना सारा काम देख के ने। नू ना सोची, अक तेरे ते छोटी है, इतना काम कोन बनेगा, आधा करवा चाल। बरड़ान लाग रही है, मैं नू कहण आई थी, वा छोरी आओगी और बस कोन लाग रही कि उरा के छोड़ के जाएंगे, ले आइए उसने अड्डे पे ते। कौन से अड्डे पे ते लिया हुए? यो काम भी मेरा है के? तो और कौन करेगा फिर? जद मैं सारे घर के काम करया करदी, तो इब तेरे पे ना होंदे। नहीं, तू एक बात बता, ईब तू सेंटर पे चाल पड़ी बन ठण का ने, सेंटर पे 2 मिनट बाद में भी जा सका, वो तो अपना ही होगा। कौन सी उड़ा वो के इतना गुट्ठा टेकेगा कि इस टाइम पे आओगी और इस टाइम पे जाओगी? तू अपनी ड्यूटी पे जाया करदी, अपना टाइम पे जाया करदी ना। तो मेरा खसम भी उड़ा मेरी बाट देखे है, कद सी आवेगी? तो तेरा खसम में बाट देखता होगा, घोड़ा कौन सा मैनेजर बाट देखा है जो थारी तनख्वाह काट लेगा? तो तनख्वाह जिदे मिलेगी, जिद उड़े जाके काम करांगे। अरे बेटा, चुप हो जा। तेरे तो मैंने कह गई थी, तन्ने टाइम पे चलना है। तो मैं तो टाइम पे तैयार हो गई थी, मैं इसका नू कहण आई थी कि घर का काम साम लिया और वा छोरी आओगी, उसने लिया ही। इसने दिखता कोनी घर का काम, अपना आप कर लेगी। ना जेठ जी, मन्ने काम थोड़ी दिखा है, मैं तो आंधी हूँ। चश्मे चढ़ रहे मेरे। मास्टर ने अपने निन्ना ले। मैं तो नू सोचू थी, इन्हें और धमका होगा, लेकर चलता बनया यो तो। के कहूँ? निशा, मुरना, क्या का लाग रही से? क्याहे का ना, वो दूध धरया सै। दूध धरया सै कोनी, वो तो बासी दूध सै। अर दूध काढ़ लिया, पकड़ या बाल्टी, अर रोटी राटी बणा दी के ना? माँ, किसी बात करे है, काम करण लाग गी हूँ, उसतै पहला काम खत्म कर दूं के? आए 4 बज गए, धारां का टेम हो रहा सै, कड़े सुत्ती पड़ी रह सै तू, काम में बोलना ना आ रहा। 4 बजे तै पहले तक घेर में ऊँ भी कोनी जावे। अर सुण, उसनै सानी भी गेरेगी, खोर भी साफ करेगी, अर गोबर भी टालेगी, अर वा कोली की भैंस है, उन्नै पौसा होगी ना, कितना टेम लागेगा? इब यो पौसाणा के हो है, यो मन्नै ना आंदा। हमेशा फोकट का खा सै, मज्जत में सोई सै, जोरी बास है ना काम का, अर घर का काम क्यूकर होया करे? तो फेर माँ, इब नू तो बता, मन्नै दूध काढ़णा तो कोनी आंदा, उड़ै जाके करूंगी के? तू गेला चल, अब मैं डांगर डूंगर बांध दूंगी, तू धार काढ़ लिए, के कहो थी, पौसा थी, पौसा लियो उसने। मन्नै तो आज इसा लागै सै बेटी, तन्नै गंडे का जूस पी लिया, इतनी मीठी, अर तू तो माँ, मन्नै आता तो कोनी, तो बोल दे, मन्नै कोनी आंदा ना करणा, हाड़ तड़के कासण मांजे, लत्ते धोए, फिर सारे का झाड़ू पोछा करे। माँ, के मन्नै? ओहो, लुगाई घर के काम कर तो फेर तो बेबे जीण का रास्ता ए कोनी। अर वा ज्योति, वा बहू ना थी, हैं? जिते कुकर ऑर्डर मारया करदी, अर खड़ी हो ले, सदा कोन्या, आगी समझ में? छह सात हेल भरेंगी गोबर की। ए माँ। सारी गेरनी सै। तेरे हाथ जोड़ूं, एक बार की थी मैं कुटा दे दे, पर मेरे तै वो काम कोनी होंदा। मारण खातर कोनी ल्याई थी तन्नै ब्याह की, काम करण खातर ल्याई थी। चल खड़ी हो, आज। अरे माँ, ना, मैं ना जाऊं, तू काट ले उड़े का काम, मैं घर का कर लूंगी। तेरे तो देवते भी जाएंगे, खड़ी हो। घणी ये लाडन आगी, बैठा उसे पे, हैं? ठा लिया बाल्टी। मेरा तो गा दुखण लाग्या, पर पकड़ू तेरा जान दे, तू काट ले। ए सानी भी काटनी सै, गद्दा पड़ा सै उड़ै गंडासा के। ए धार तू काट लिए, मैं तेरा हाथ बटवा दूंगी, देखी। पां तो तेरे मैं भी पकड़ने तैयार थी, ज्योति भी थी, वा बहू थी ना, वा भी काम करे थी ना, जिब तम दया आई थी, हैं? वो तो मन्नै काम कोनी करणा आंदा, तो के करूँ इब? ठाडू तो बोलना ही पड़ेगा। डंडा लेके अर इतनी भुंडी समार दूंगी, अर ना खड़ी होके आगा आगा हो ले। अच्छा, खाण नै चाहिए चंगा चंगा, अर काम ना या जमा चंगा, काम या करे कोनी किमे। खड़ी हो। पर माँ, तू मन्नै सूखी रोटी दे दिया कर, वे खा लूंगी बस। हाथ जुड़वा ले, यो तू कर ले, मैं आड़े का कर लूंगी। चल, दूध मैं काढूंगी अर गोबर तू गेर। मेरी कमर दुखै है पहले। दुखण दे। निशु, खड़ी हो। नहीं, सोण दे, आराम दे। अरे खड़ी हो, 9 बज गए यार, पागल हो रही है, जल्दी खड़ी हो। क्या हो रहा? अरे के हो रहा है? अबे भाई भाभी जाऊंगे यार, तन्नै बेरा कोनी। जाण दे, मेरे आड़े सारा का दुखै है, मेरे बस की ना काम कुम करने। खड़ी हो ले। तन्नै बेरा, मैं 5:30 बजे उठ के गया था ग्राउंड में। आके नहा कर मैं देख कपड़े बदल लिए। खड़ी हो, चल। कड़ै जाऊं तो? रसोई में चाल, मन्नै भी गाम में जाणा है यार, रोटी राटी खाणी, भूख लाग रही है। यार, सारी इतना काम करा मन्नै, गाल मेरी सारी ते ही दुखै है। खड़ी हो ले। पड़ी पड़ी डांगरां की ढाला जिनमें। मेरी आँख कोनी और भी मेरे पेट में दर्द हो रहा है। मन्नै बेरा तेरे किसा पेट में दर्द हो रहा है। आगन हो गए, रोटी बना दे जा। मैं सच्ची कहूँ, मेरी हिम्मत कोनी, मेरा पेट दुखे करड़ा। अरे यार, जब कह दी मैंने रोटी बना दे, देख के चोचले कर रही है। किसने कही तेरे तो पड़ने की? खड़ी हो ले। मैं ए, के ड्रामा कर रही है यो? खड़ी कोनी होती माँ। फंडरा चाकी के रखे। इब रोटी बनाने में जोर पड़ा इसके। ए माँ। पक्की फंडन लगा दिया या। खड़ी हो ले, क्यों मना गरम कर, बेफालतू थप्पड़ मारूंगा मैं फिर। या पिटण के काम करेगी और के करेगी? तो देखिए भाभी, तै भी बाट में रोटियां के, भाई तम भी बाट में हो, तमने भी जाना काम पर, मन्ने भी गाम में जाना एक बार। टिफिन पैक कर देना, खड़ी होके। ये रो क्यों है? रो है, जान करके करे भाभी, तने बेरा कोनी इसका। ओहो, पेट में दर्द हो रहा है, देख भाभी। ज्योति, तै किसकी दया करे सै? माँ, देखी किस तरह रोण लाग। नहीं ना, मैं जानू सूं। माँ। ए माँ, झूठ ना बोल मेरे। बस, भाई, क्यों चोचले करवावे है? संभाल, इसमें कितना हाथ पाटे इसका। भाई, बालक सी। काम कर लिया ना, उसका कारण हो रही है, इन्हें दिख जाने भी काम करना पड़ेगा। काल काल में पसीने आ गए। रुक जा। देख तो ले किस तरह रोण लग रही है। तो हम क्या करा भाभी, रोण लग रही, तै कौन रोया करती है? म्हारा तो बालक सै भैया, हमने सुन के बात करी। और टाबर है भाई। दिल्ली शहर के बाद में तेरे खातर पूरे चोचले कर ले। माँ, तू तो देख ले, तू तो समझ सका इसने। मन्ने तो तू भी दिखा कर दिखाऊं, गदड़ गदड़। बस। छोटी, उठा इसने। ठा ना भाई इसने, इन्हें खड़ी करके रसोई में करो, ठीक है? भाई यार। चल, खड़ी हो तू भी, चल। रोटियां की मारी कैसे है, रोटी पाणी की मारी? खड़ी हो। इब ना उठा जा इसपे, खाट ना उठ गया। खाट पर सुआ इन्हें, जा। ओहो। जा सुआ, खाट पर सुआ दे। माँ, छोरी है या, छोरा कोनी। तू तो सोच ले, लुगाइयां कै सौ ढाल की दिक्कत होवे है। ठीक सै, इसके तो फंड पूरे होंगे जिब उठेगी। तू कर ले रोटियां का जा, टिकड़े तो पाथ ले, भूखे मरां। मैं बना लूंगी माँ, चल तने बेटा। बेबे, माफ कर दे मन्ने, मन्ने काम ए कोनी आवे इतना, तो मैं के करूं? अरे एकदम तो इतना सारा काम कर दिया ना। तो फिर के बात होगी? अर मैं तेरे पे गुस्सा थोड़ी पागल है, तू मेरी छोटी बाहण सै, मन्ने तो कदे न्यू सोचा ए कोनी तू मेरी देवराणी है। और काम की क्यों दाब मान रही है, मैं कर लूंगी आपे। तन्ने तो ना समझ के मैं तेरी दुरानी हूँ। मैं तो हमेशा यही चीज समझती रही कि मेरी जिठानी है, आप कर लेगी। कोई बात नहीं, आज तू चल, आराम कर ले, काम मैं आपे कर लूंगी, तेरे ज्यादा दिक्कत या बात इसके पहले समझ में आ जाती ना माँ, तो इतनी बड़ी रामायण कोनी बना रे, समझ गई? मतलब जो सांग करण लाग रही थी अब तक, तेरे ऊपर लागी रहा करती भाभी, मैं तो चुप इस मारे रहा करता माँ, ठीक है, घर ना उजड़े। घर पाड़न में कोई कसर ना छोड़ी थी इसने। अरे सुन ले, यो जो सब किमे हो रहा है ना, यो जानबूझ के करण लाग रहा हूँ मैं, या मेरी माँ की प्लानिंग है ना। मेरी नौकरी छूटी ना किमे होया मेरे, ठीक है? एक महीना की छुट्टी लेके जब यो सांग रचा मन्ने सारा। इसने सुधारण खातर है। अरे तो सुधर गई होगी। ए माँ, सुधर रही हूँ, बस मन्ने लेटण दे, मेरे पेट में दर्द हो रहा है ना। जा भाई, डॉक्टर ने बुला ल्या और दवाई दुवा दे। दिखा भाई इसने। भाई, कर दो ना फोन एक बार, तम आ जाओ। ठीक सै माँ, देर आए दुरुस्त आए। हाँ, सुधर तो गई। और के।